याडी यमुनाबाई शेषरावजी पवार चव्हाण, चव्हाण। एनेना 2 वर्ष रांग देव आज्ञा वेगी। ओ निमित्तेती आवे जको कोई हमारो बाबूराव भ्या, अनिल भ्या, उसो जातेरो गोकुळ भ्या, छोरा राहुल महाराज। राहुल महाराज। संगत, आपण जे आंग आंधेर माती बसाडे चालना लागलो बाबूराव भ्या, अन संस्कार मै हम रेतानी, ओने देखा देखी आजू कत घटे का बडे रोग। वाह। न आपणे तुझे रोग कटीस नी। कटे नी, कटे नी, आपणे जड बीमारी लागेल महाराज। छपोरी। हा, नी। हा। बीमारी भारी मोठ। मोठ छे नी। हा। खर बात छे। हा, ओर इलाज कती छे नी। छे नी। अरे डॉक्टर हार के तार बीमारी उड्यान तुम्हारा। अच्छा, एने रोज आपणो सामर्थ्यानी। हा। इथे शब्द लेतानी भगवानेन प्रार्थना करा, याडीना स्वर्गमा चिरकाल शांती मळ, वर हिशोबेती दुसरं परिस्थिती छे। हा। अतरा बोलतो हो, भजन सुरुवात करू छु। बोल सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। वंदे मातरम की जय। आजो, आजो हृदय भजन। जगदंबा। हा। सेवादास महाराज। वाह। कोणी आशीर्वाद दिलो। सुनील। हा। आपण भजन केर भरोसे बोल रे छा? आपण मग तो खरोखर सेवा भार भरोसे परच भजन बोल रे छा। आणि सेवा भायाना जन्मेल नाही याडी। तो वो भजन न बोले तो आपण भजन न बोले वाला। आपण भजन न बोला तो आपलं घर न चाले वाला। आपलं घर न चाले तो आपल्या घर में लोक घरे न रेले वाला। खर बात। हाव। कतरा वेलाती याडी वर घरा इथं वेलाती घरानंतर, हा, सेवादास महाराज आपणे धर्मेम आयो आणि याडी जगदंबा। हा, वर भक्ती किरो। कोनी काय? आणि आपणे भक्ती वळण शिकायो, आपणे ज्ञान शिकायो। कारण वो याडी जगदंबा हाक मारा या। हा। तार आवडा दुनियामा देव छेनी, तार आवडी याडी रे तर देव छेनी। छेनी, छेनी, धन्य उपकार याडी तार। कारण ये छे। हा। जय अम्बे जगदंबा मा। सती मोटो कुलछाया। 21 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद, धन्यवाद। जना, हा। रामजी नायकेरो छोरा भीमा नायक मोठो। वा, वा। संतान छेनी बापेन कच बा। वा। गजानन राठोड, ए भाऊ सामुती 21 रुपया। अन अनिल महाराज, आमे मोठे भिया सामू सुद्धा 21 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद, धन्यवाद। जना भीमा नायक तप करच, याडी धर्मणी घर जप करच। जपे तपे सीमा बाहेर जन्मेन आव। कोनी का? हाव नी। धोतराज कोनी? हा। जना सती बेन कन्या कुणे आंगोळी करच। वा, वा, वा। घसन टिलेरो मेल काढच, जना जगदंबा आतानी। हा। भीमा नायक काई कच? काई कच? ए जगदंबा आतानी भीमान बोला। हा। विश्वासेती खाला। विश्वासम फलदायकम। कोनी का? हा। याडी मने भावेती गोळी गळ छ। वा, वा। जना तने तन पाच टळ छ। हा। कारण के छ? हा। याडी गळी गोळी रे। याडी गळी गोळी उदो काही गळी पर पडी गोदरिया। हा। जना सेवादास महाराज जन्मेन आव छ। कोनी का? हाव नी। पुंडलिक राठोड भाऊ सामुती सुद्धा 21 रुपया बहुमान, 21 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद। हा। अच्छा, विश्वासेती, हा, ईश्वर आव छ। सर्वात। याडी मने भावेती गोळी खाव छ। हा, वो भगवान जन्मेन आव। कोनी का? हा। अच्छा। हा। सेवादास महाराज जन्मेन आव जना सारी नगरीन आनंद वेगो। खरवाच। याच्यानंतर, हा, सारी लोकून चर्चा लागेला। काही दिनेर बाद भीमा नायके घर छोरा जन्मेन आय छ। वा, वा, वा। रामधन नाईक, ए बापू सामू सुद्धा 21 रुपया बहुमान मिळे, धन्यवाद। जनार्दन जाधव, ए भिया सामू सुद्धा 21 रुपया मिळे, धन्यवाद। हा, संतोष आडे, ए मार बापू सामू सुद्धा 21 रुपया मिळे छ। हा। अच्छा, बाप बडा गोरा भीमा। भीमा नायके घरा सेवादास महाराज जन्मेन आवगो। हा। आजार नंतर, हा, बापन गुरु भीमा नायक साणे वेगे, जमा जमा वेगे काका मामा। हा। बाळ धोळीन गदगद असे जन्मेन आये सेवादास। खरवाच। अच्छा? हा। जना सुनील। हा, सर। ओ काळेर माई। हा। केनी करे जरा छोरा वे जावा। तो नंदाबाद बम देते ते। अन कळ जावा। सारी नगरीन कळ जावा, बम देणे म्हणजे कधी कधी छोरा वेगोच बा। वेगोच बा। हा। आपण आप बम देनी। काई दे जा? आप दवाखाने में दिखता, आप दने बाद घर आजन कना बम दे। खरवाच। हाव नी। अच्छा? हा। कोई नगारा।